जयकारा शेरवाली दा। तो काल बोले सबके बजा दिला बजा हमरे नाम वीआईपी राजा। तो भाई तक भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और प्रिया सोनी के एगो न्यू देवी गीत सॉन्ग आवे जा रहल बा। अरे हाँ भाई एगो न्यू देवी गीत सॉन्ग आवे जा रहल बा जौन गाना के टाइटल बा बड़ी निक लागेला। अरे हाँ भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और प्रिया सोनी के ये वाला सॉन्ग कब तक ले आई, ये वाला देवी गीत कब तक ले आई, कौन चैनल पर आई और भाई कौ तरीके रिलीज हुई। अरे हाँ उहे तो आज ये वाला वीडियो में तो लोग बतावे वाला बानी। तो ये वाला वीडियो के शुरू से लेके एंड तक देख लगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो अभी जो है सब्सक्राइब वाला बटन लोग दबा के हमारे से जुड़ चलेंगे काहे कि भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले यही वाला चैनल पर मिलेला। तो लोग सब्सक्राइब कर ना भूलिए। लेकिन तब तक लेकिन भोजपुरी की ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और प्रिया सोनी के एगो मतलब लास्ट सॉन्ग रिलीज हो गल बा वेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। अगर तो लोग नहीं सुन तो जाके सर्च मार के सुन सकते। प्रिया सोनी और खेसारी लाल यादव के गाना सर्च कर बोले तो आ जाए। बहुत ही लास्ट बहुत ही हाई लेवल के सॉन्ग बा और भाई वो वाला सॉन्ग अभी तक ले 2 मिलियन प्लस व्यू चल गल बा। तो भाई ऐसे ही प्यार दुलार देते रहिन और भाई बहुत ही ब्लास्ट के सॉन्ग ये वाला होके आला बा। बड़ी निक लगेला प्रिया सोनी के और खेसारी लाल यादव के साथ। भाई खेसारी लाल यादव कॉलर लाइन के प्रिया सोनी के एक ही गाना में काम दे, लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव बहुत सारा गाना में काम दियन गाय के। प्रिया सोनी के कितना सारा वीडियो भी वायरल हो गल बा। वही से खेसारी लाल यादव एगो गाना मतलब देवी गीत करा दिल बा और भाई दूसरी का आवे जा रहल बा। तो भाई लोग ये वाला गाना बहुत जल्दी बहुत ही तो लोग के मतलब बहुत ही जल्दी तो लोग के ये वाला गाना देखे के एंड सुने के मिली। बाकी भाई लोग ये वाला गाना तो लोग के वेस्ट भोजपुरी के ही यूट्यूब चैनल पर मिली काहे कि वही पर प्रिया सोनी के गाना ये वाला रिलीज भइल बा। बाकी भाई लोग ये वाला गाना मतलब हाँ 7वीं वरना 8वीं के दिन रिलीज हो जाए। बहुत ही हाई लेवल के बहुत ही झकास सॉन्ग ये वाला बा। बाकी तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगे तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे। और हाँ खेसारी लाल यादव के हर एक अपडेट चाहते हैं तो अपने चैनल के जरूर सब्सक्राइब करिए। लेकिन काहे कि खेसारी लाल यादव के ही खाली पर अपडेट मिलेला। तो लोग जरूर चैनल के हमरा सब्सक्राइब करिए। लेकिन बाकी खेसारी लाल यादव के ये वाला गाना बहुत ही ब्लास्ट लेवल के होके वाला बा, बहुत ही झकास होके वाला बा। बाकी इफेक्ट में काम कैले बड़ी प्रिया सोहानी और खेसारी लाल यादव, म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा और भाई लोग गाना के टाइटल भी बड़ी निक लागेला और भाई लोग गईले बड़ी शिल्पी राज और भाई लोग वेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पाई। तो भाई लोग ये वाला गाना के तो लोग बिल्कुल मिस मत करिए। लेकिन बहुत झकास बहुत हाई लेवल के ये वाला गाना बा। तो लोग एक के मिस करे के नाम भी मत ले लेकिन और मिस ना करिए। लेकिन यही से हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया। लेकिन क्या भोजपुरी के सबसे पहले अपडेट ये वाला चैनल पर ले लेता। चलो फिर मिलते हैं अगला वीडियो के साथ।